बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला आले मोहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम। अस्सलामु अलैकुम। उम्मीद कयां था सब खैरियत सां हूंदो। वेलकम टू स्ट्रेट फॉरवर्ड विद तलहा जतोई। आइनी तरमीम जी तैयारी हुकूमत वॾी मेहनत कई। असांखे ख़बर आहे SCO समिट जी वॾी कामयाबी खां पोइ हुकूमत काफ़ी वक़्त सां आइनी तरमीम लाइ महिनत करे पई, इत्तेहादियन खे राज़ी करे पई, मौलाना साहब खे राज़ी करे पई। पीपल्स पार्टी ऐं मौलाना साहब में तक़रीबन रज़ामंदी ज़ाहिर करे छॾी कल रात जी मुलाक़ात खां पोइ, दावत खां पोइ जाती उमरा में। पर यकीनन कुझु इशूज़ आहिनि। सभिनीनि खां वॾो इशू अॼु जेको हुकूमत लाइ आहे उहो आहे नंबर गेम पूरी करणु। सेनेट में हुकूमत वटि नंबर्स घटि आहिनि। हिन महिल बि ॿुधायो थो वञे कि 9 सीटियूं आहिनि जेके सेनेट में हुकूमत वटि घटि आहिनि, जंहिंजे करे इहा आइनी तरमीम अञा ताईं एजेंडा में शामिलु न थी आहे। जंहिंजे करे असां ॾिसूं था कि सेनेट में अॼु तव्हां ॻाल्हि ॿुधी बि हाणे कि कीअं JUIF जा कामरान मुर्ज़ा साहब था चवनि कि सेनेटर्स खे धमकियूं थी अचनि, हुननि खे प्रेशर, हुननि जी क़ीमतूं अरब 100 करोड़ रुपए जो रेट थो लॻे हिकिड़े वोट लाइ हिन आइनी तरमीम में। 100 करोड़ रुपए पाकिस्तानी ग़रीब ते ख़र्च करे छॾियो, यकीनन इलाही फ़ाइदो थींदो ग़रीबनि जो, पर सोचण जी ज़रूरत आहे पाण किथे था वञे। अॼु ॿी शइ जेका चेंज थी आहे उहो इहा थी आहे कि आइनी तरमीम खे आइनी पैकेज जो नालो ॾिनो वियो आहे। ॿी शइ बि हिकिड़ी चेंज थी आहे, आइनी अदालत खे आइनी बेंच जो नालो ॾिनो वियो आहे। हुकूमत वटि नंबर गेम पूरी आहे कोन, जंहिंजे करे असां ॾिसूं था कि जेके ऑपोज़िशन जमातूं आहिनि, PTI वारा, उहे कंप्लेन था कनि कि ज़ैन कुरैशी साहब, जेके शाह महमूद कुरैशी साहब जा पुट आहिनि, हुननि जी अहलिया खे को खणी विया, उहे ग़ाइब थी वियूं आहिनि। ॿी असांजी डॉक्टर साहिब आहिनि PTI जी, हुननि जा पुट ग़ाइब थी विया आहिनि। अख्तर मेंगल साहब जे घर ते अॼु रेड थी आहे, हो बि इहो स्टेटमेंट था ॾियनि कि असां ते बि प्रेशर आहे कि असां पंहिंजो वोट आइनी तरमीम में ॾियूं। त हुकूमत अगरि डंडे जे ज़ोर ते आइनी तरमीम आणण जी कोशिशि करे थी त यकीनन हुकूमत खे मुश्किलात ईंदियूं, जाम मुश्किलात ईंदियूं। इहो कंसेंसस सां, मुज़ाकरात सां ई थी सघे थो। अॼु बि इहा ॻाल्हियूं थियनि पियूं कि PTI वारा मुलाक़ात कंदा मौलाना फज़लुर रहमान साहब सां, पर उहा मुलाक़ात न थी सघी आहे अञा ताईं। असांखे इहो ख़बर आहे कि रिसेंटली हाणे थोरी देरि अॻु में पीपल्स पार्टी जो जेको मुसविदो आहे आइनी तरमीम जो, उनजी कुझु डिटेल्स साम्हूं आयूं आहिनि, जंहिंमें अञा ताईं आइनी अदालत मौजूदु आहे। जॾहिं कि मौलाना साहब आइनी अदालत जे ख़िलाफ़ आहे। चयो वियो आहे कि पीपल्स पार्टी जे मुसविदे में आइनी अदालत जो जेको जज हूंदो, हुनजी रिटायरमेंट जी एज हूंदी 68 साल ऐं 2 शहरियतूं न रखी सघंदो। असांखे ख़बर आहे कि हिन महिल असांजा हिकिड़ा ऑनरेबल इस्लामाबाद हाई कोर्ट जा जज आहिनि, जस्टिस बाबर सत्तार साहब, हुननि वटि हिकिड़ो अमेरिका जो ग्रीन कार्ड आहे। ऐं जॾहिं इहा ॻाल्हि सियासतदान खे ख़बर पई ऐं जॾहिं हुननि इमरान ख़ान ऐं PTI जे हक़ में फ़ैसिला ॾियणु शुरू कया ऐं पोइ हुननि खे प्रेशर आयो, प्रेशर ते हुननि ख़त लिखियो चीफ जस्टिस खे, असांखे धमकायो थो वञे, ड्रिजायो थो वञे, घर में कैमरा पिया हणनि, माइटनि खे, दोस्तनि खे, हर कंहिंखे हरास पियो कयो वञे। जंहिंखां पोइ बाबर सत्तार जे ग्रीन कार्ड जे ख़िलाफ़ इलाही कैंपेन थी, वज़ीर अची विया, उन्हनि चयो कीअं थो थी सघे, अलाउ ई कोन्हे। पोइ ख़बर पई कि बाबर सत्तार साहब खे जॾहिं हायर कयो वियो त उन्हनि डिक्लेयर कयो कि मूं वटि इहो ग्रीन कार्ड आहे, ॾिसी वठो, अगरि तव्हांखे सही लॻे त मूंखे रखिजो नौकिरी ते, न त न रखिजो। त हुननि डिक्लेयर कयल ई ॻाल्हि। हाणे जेको आइनी तरमीम अचे थी हुन में लिखियलु आहे कि का ॿी शहरियत को नथो रखी सघे। हिन करे बाबा सत्तार साहब जेतिरा बि जजिस हूंदा, बाबा सत्तार साहब लाइ त हिकिड़ी ख़तरे जी घंटी अची वई आहे ऐं हू हिन महिल मोकलनि ते बि आहिनि। हुननि खे बि ख़बर आहे कि हालात कहिड़ा थियण वारा आहिनि, थी सघनि था। छो जे करे हे सॼी आइनी तरमीम जेका अचे पई, हिन में 25 तारीख़ जी डेट हिन करे ॾिनी वई कि 25 तारीख़ काज़ी फ़ाइज़ ईसा साहब जो आख़िरी ॾींहुं आहे। मंसूर अली शाह साहब छो जे करे PTI जे हक़ में फ़ैसिला ॾेई चुकिया आहिनि, रिज़र्व सीट्स हुजे, ॿिया फ़ैसिला हुजनि, जंहिंजे करे हुकूमती बेंचिस जी तरफ़ां इहो चयो थो वञे कि मंसूर अली शाह साहब जो जेको झुकाव आहे PTI तरफ़ां, हिन करे हुननि जो अगरि अचणु आहे त उहो मुश्किलात जो बाइस थींदो। मे बी इमरान ख़ान खे और जेल मां कढी वठनि, PTI जे हक़ में ॿिया फ़ैसिला ॾेई छॾनि, जेको हुकूमत चाहे नथी, ताक़तवर हल्का बि नथा चाहिनि। हाणे ॾिसणो इहो आहे कि अॼु आहे 17 तारीख़, 25 तारीख़ में हाणे बचिया 8-9 ॾींहं। हाणे हिननि 8 ॾींहंनि में हुकूमत केतिरी पंहिंजी एक्सरसाइज़ कंदी, केतिरी जल्दबाज़ी कंदी। अॼु इरफान सिद्दीकी साहब ऐं ख़ुर्शीद शाह साहब जेके पार्लियामानी कमेटी में मौजूदु हुआ, त उनजी तरफ़ां इहो बयानु आयो कि 2 ॾींहंनि में हिन आइनी तरमीम जो जेको मुसविदो आहे, जेको पेपर वर्क आहे, उहो कंसेंसस खां पोइ, मुज़ाकरात खां पोइ, सभिनीनि खां पुछी करे, सभिनीनि खे राज़ी करे उहो रेडी थी वेंदो ऐं पोइ असेंबली फ्लोर ऑफ द हाउस ईंदो। अॼु फ्लोर ऑफ द हाउस में न आयो, पर अॼु फ्लोर ऑफ द हाउस में इहे ॻाल्हियूं थींदी रहियूं कि जेसि ताईं मौजूदा हालात सही कोन थींदा, आइनी तरमीम में प्रॉब्लम ईंदी हुकूमत खे। आइनी तरमीम खे तफ़सीलन डिस्कस कंदासीं, छो कि मां सम्झा थो कि हाणे इहो ई मुल्क जो मुस्तक़बिल आहे। मंसूर अली शाह साहब ईंदा न ईंदा, काज़ी फ़ाइज़ ईसा साहब वेंदा न वेंदा, रिटायरमेंट जी एज अगरि वधी वेंदी त छा काज़ी फ़ाइज़ ईसा साहब रिटायर कोन थींदा?
इहो बि हिकिड़ो वॾो सुवालु आहे कि अगरि 25 तारीख़ खां अॻु में आइनी तरमीम अची थी वञे ऐं ऑनरेबल जजिस, छो कि चीफ जस्टिस लाइ हिकिड़ो ॿियो जेको अमेंडमेंट आंदी थी वञे उहा इहा आहे त जेको बि माण्हू चीफ जस्टिस ठहंदो सुप्रीम कोर्ट जो उहो 3 साल घटि में घटि चीफ जस्टिस रहंदो। त हाणे अगरि इहो वञण खां अॻु में काज़ी साहिब जी इहा आइनी तरमीम अची थी वञे पोइ त काज़ी फ़ाइज़ ईसा साहिब कुझु करे ई कोन था सघनि, छो जे करे आइनी तौर ते मुल्क जे कानून साज़ अवामी नुमाइंदनि जंहिंखे असां मुकन्निना लेजिस्लेटर्स कोठींदा आहियूं, हो अगरि कानून में चई छॾनि कि हे जेको बि माण्हू चीफ जस्टिस हूंदो, हिन महिल सिटिंग चीफ जस्टिस बि जेसि ताईं 3 साल सर्व न कंदो तेसि ताईं हो रिटायर कोन थींदो, त पोइ त काज़ी फ़ाइज़ ईसा साहिब खे एक्सटेंशन मिली वेंदी, बिना घुरे मिली वेंदी, लीगल एक्सटेंशन हूंदी, कानूनी आइनी एक्सटेंशन हूंदी, जेको मुल्क जी तारीख़ में कंहिं बि चीफ जस्टिस खे फर्स्ट टाइम मिलंदी। ईअं अॻु में असां तारीख़ में कॾहिं कोन ॾिठो आहे। अॻु में त हर को एक्सटेंशन घुरंदो। काज़ी फ़ाइज़ ईसा साहिब लाइ चवनि था कि हो हालात खे ॾिसी चवनि था कि हो नथा रहणु चाहिनि एज़ चीफ जस्टिस, ही वॉन्ट्स टू गो, पर हुकूमत नथी चाहे कि काज़ी साहिब वञनि। अगरि वेंदा बि त हुननि खे कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट जो चीफ जस्टिस ठाहे करे जेके इंपॉर्टेंट सियासी आइनी केसिस हूंदा उहो उते मोकिलिया वेंदा, ताकि जेको हुकूमत जो हिन महिल स्टांस आहे उहो बरक़रार रहे। तफ़सीलन अॼु जे प्रोग्राम में असां हिन खे डिस्कस कंदासीं। ॿी जेका शइ आउं अॼु डिस्कस करणु चाहियां थो, तव्हांखे ख़बर आहे कि पाकिस्तान में लाहौर में ख़ासि तौर ते पंजाब जे हिकिड़े निजी कॉलेज में जेको तलबा और तालिबात स्टूडेंट्स एहतजाज कयो, हुकूमत परेशान थी वई, FIA पुलिस वारा सभु हरकत में अची विया ऐं ॻाल्हि इहा हुई कि तलबा ऐं तालिबात स्टूडेंट्स जे मुताबिक़ हिकिड़ी छोकिरी जो रेप थियो आहे ऐं हुनखे पोइ पखे सां लटकायो वियो आहे, हुनजी ख़ुदकुशी ठाही वई आहे ऐं पोइ बीमार हॉस्पिटल में वई। इहे सभु स्टोरियूं हुयूं। मरियम नवाज़ साहिबा आयूं, चयो सभु कूड़ हुयो, PTI ॻाल्हाइनि पिया। पर मां हिन पर्टिकुलर हिकिड़े इंसिडेंट खे 2 मिनट साइड ते रखणु थो चाहियां ऐं तव्हांखे ॿुधाइणु थो चाहियां कि आख़िर ओवरऑल वाइडर पिक्चर आहे छा। वाइडर पिक्चर इहा आहे कि अॼु यूनिसेफ हिकिड़ी रिपोर्ट कढी आहे। यूनिसेफ अक़वाम मुत्तहिदा हिकिड़ो वॾो इदारो आहे जेको पंहिंजी रिसर्च ॾींदो आहे ऐं हुन रिसर्च में हुन ॿुधायो आहे, छो कि 11 अक्टूबर ते छोकिरियुनि जो आलमी ॾींहुं ॾहाड़ो हूंदो आहे जंहिं ते यूनिसेफ इहा रिपोर्ट कढंदो आहे, जंहिं ॿुधायो आहे त 37 करोड़ 37 करोड़ 370 मिलियन गर्ल्स, 37 करोड़ नाबालिग छोकिरियूं हर साल जिनसी ज़्यादती जो शिकार थींदियूं आहिनि। दुनिया में 8 खां हिकिड़ी छोकिरी नाबालिग जिनसी ज़्यादती जो शिकार थींदी आहे। पाकिस्तान में इहो नंबर तमामु वॾो आहे। हिकिड़े दौर में सेनेट में इहो नंबर पेश कयो वियो कि 5 लख खां मथे ॿार साल में पाकिस्तान में रेप थींदा आहिनि। हाणे उहो नंबर घटाए उन्हनि या त नंबर फजिंग आहे, ॿी का शइ चवंदा आहिनि 4-5 हज़ार ॿार आहिनि। मां सम्झां थो इहो नंबर इलाही वॾो आहे। पाकिस्तान में रेप जो मसइलो इलाही आहे ऐं रेप जो मसइलो इलाही हिन करे आहे कि हाणे मां तव्हांजे साम्हूं हिकिड़ी स्टोरी रखां थो कि पंजाब में प्रोसिक्यूटर जनरल पंजाब ख़त लिखियो आहे टू चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट। यादि रखिजो, पंजाब उहो सूबो आहे जिथे वज़ीर आला ख़ातून आहे, जिथे चीफ जस्टिस हाई कोर्ट जी ख़ातून आहे। उते मां इन सां छा पियो थिए तव्हांखे ॿुधाइणु चाहींदुमि। सरगोदा में हिकिड़ी 15 साला छोकिरी इज्तिमाही ज़्यादती जो शिकार थी ऐं पोइ जंहिं हुनखे ज़्यादती जो शिकार कयो उहो हिकिड़ो पुलिस वारो हुयो। हिन केस में ॿुधायो वियो आहे कि छोकिरी जो जेको पीउ हो उहो गिरफ़्तार हुयो ऐं पुलिस कस्टडी में हो। पुलिस वारनि हिन जी धीअ खे सॾियो कि तव्हां अचो, तव्हां सां ॻाल्हाईंदासीं ताकी तव्हांजे पीउ खे कढी सघूं। ऐं पोइ जेको आहे हुन छोकिरी खे कंहिं जाइ ते वठी विया, हुनखे रेप जो शिकार कयो ऐं पोइ थियो छा आहे। हाणे हिन लेटर में लिखियो वियो आहे प्रोसिक्यूटर जनरल पंजाब जी तरफ़ां चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट खे, जस्टिस आलिया नीलम खे, कि तव्हां ख़ुदा जे वास्ते एक्शन खणो, एक्शन खणो, एक्शन खणो। हे जेको हाणे थिए पियो, कहिड़ी ॻाल्हि ते एक्शन खणो? जंहिं 60 साल जे पोड़े पुलिस वारे ज़्यादती जो शिकार कयो 15 साल जी छोकिरीअ खे ऐं ॿियनि खे ई पाण सां गॾु शामिलु कयईं, गैंग रेप पियो, हुन में हो 60 साल जो पोड़ो हाणे 15 सालनि जी छोकिरी ते दबाव थो विझे कि हुन सां शादी करे वठे ऐं छोकिरी दबाव जो शिकार आहे, ग़रीब आहे, कुझु करे नथी सघे। असांखे यादि आहे खैरपुर वारो केस हुयो जिथे उहो हिकिड़ो कूड़ो पीउ हुयो जंहिं हिकिड़ी छोकिरी खे क़त्ल कयो, फातिमा खे, ऐं पोइ 2-4 महीना जॾहिं केस हलियो, अदालतुनि में धका खाइणा पिया, त ग़रीब माण्हू थकिजी पिया, हुननि वटि पैसो आहे कोन। हुननि चयो कि असां त विड़ी कोन था सघूं, असां हिननि खे माफ़ था कयूं, हे कसूरवार आहिनि ई कोन, ॾोहारी आहिनि ई कोन, असां ग़लति हुआसीं, असां ग़लति इल्ज़ाम हयोसीं, असां हिननि खे माफ़ था कयूं। असांजे मुल्क में निज़ाम अदल एतिरो वाहियात थी चुकियो आहे जंहिंजी का इंतिहा न हुजे, जिथे कंहिंखे बि इंसाफ़ नथो मिले।
ॿारनि खे छो इंसाफ़ मिलंदो, रेप थियल मायुनि खे छो इंसाफ़ मिलंदो, जेका रेप थियल मायूं हूंदी आहे हुनखे अदालत चवंदी आहे तो वटि आहे को गवाह जेको ॿुधाए कि तोखे रेप कयो वियो आहे, तो त पंहिंजी रज़ामंदी सां सभु कुझु कयो। त अहिड़ा केसिस अची था वञनि कि 60 साल जो माण्हू जॾहिं 15 साल जी छोकिरी खे रेप करण खां पोइ हुन ते प्रेशर थो विझे कि मूंखां शादी करे वठि, ऐं इहा गंदगी फैले थी, इस्लामी जमहूरिया पाकिस्तान में फैले थी, जिथे असां पाण खे मुसलमान चवंदा आहियूं पर हक़ीक़तनि असां मुसलमान कहलाइण जे लाइक़ु न आहियूं। असांजा कम एतिरा किना थी चुकिया आहिनि कि असां दुनिया में गंदी वेबसाइटनि खे ॾिसण वारा नंबर 1 मुल्क आहियूं। पाकिस्तान टेलीकम्युनिकेशन अथॉरिटी खे उहे गंदी वेबसाइटूं बंदि करणी पयूं। बंदि करण जो फ़ाइदो कुछ कोन थियो, VPN लॻाए तव्हां शुरू थी वियो। खैर, प्रोग्राम में डिस्कशन का आगाज़ करते हैं। मेरे साथ उस वक्त मौजूद हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ के सीनियर रहनुमा कानूनदान हैं शुएब शाहीन साहब। शुएब साहब, थैंक यू आपकी कीमती वक्त के लिए, रियली ऑनर टू हैव यू ऑन द शो ऑलवेज। शुएब साहब, आज मुलाकात होनी थी आप लोगों की मौलाना फजलुर रहमान साहब से, क्यों नहीं हो सकी? अभी है इंशाल्लाह, अभी होने वाली है या हो जाएगी आज। और व्हाट डू यू एक्सपेक्ट फ्रॉम दैट मुलाकात शुएब साहब? मैं ये समझता हूँ कि इंशाल्लाह ताला हक सच की फतह होगी इंशाल्लाह। हम ये समझते हैं कि आज तक अगर उनके किसी भी इलीगल काम को रोकने में मौलाना साहब का किरदार रहा है, तो आगे भी इंशाल्लाह हम ये समझते हैं कि कल भी वो लोग नाकाम नामुराद ठहरे थे, इंशाल्लाह आज भी नाकाम नामुराद ठहरेंगे। ये अपनी इस तरह की इलीगल कार्रवाई करने से बाज़ व ममनू रहेंगे, ये नहीं कर पाएंगे इंशाल्लाह। नंबर गेम डंडे से पूरी होगी शुएब साहब? जी, क्या कह रहे हैं? नंबर गेम डंडे से पूरी होगी, नोट से पूरी होगी, या कोई और तरीका आजमाया जाए? देखें, ना तो ये डंडे से पूरी कर पाएंगे ना नोटों से पूरी कर पाएंगे। ये पिछले 1 महीने से जिस तरह लगे हुए हैं, आपके सामने ही है ना, ये लगे हुए हैं। आज आपने देखा कि किस तरीके से रात जैन कुरैशी, जो शाहरुख कुरैशी के बेटे हैं, उनकी बीवी को अगवा कर लिया गया। उससे पहले आपने देखा सैफुल्लाह को अगवा किया गया, डॉक्टर जरका के बेटे को अगवा किया, रियाज फतियाना के बेटे को अगवा किया, और इसके अलावा मिकदाद खान MNA हमारा है, उसको अगवा किया, डॉक्टर जरका के बेटे को अगवा किया। अख्तर मिंगल के घर पे रेड भी इसीलिए हुई है सर? को देखा आपने? जी जी, अख्तर मिंगल के घर पे रेड भी इसीलिए हुई है, कहा जा रहा है। जी जी, उसके घर पे रेड हुई। उसके अलावा उसकी जो है सेनेटर, एक उसके बेटे को अगवा किया, और उसके अलावा उस पर प्रेशराइज किया। उसके अलावा एक दूसरा जो सेनेटर है उसको प्रेशराइज किया, उसके बेटे को अगवा किया। जिस तरह की ये हरकतें कर रहे हैं, कामरान मुर्तजा ने आज खुद तकरीर में कहा है कि JUIF के MNAs और सेनेटर्स को गालियां दी जा रही हैं, उनके साथ जिस तरह का सलूक किया जा रहा है, ये कौन सी आईनी तरमीम है? क्या ये मार्शल में भी इस तरह हमने नहीं देखा जो कुछ आज को हो रहा है? ये अंदाज, ये तरीका है वारदात। और फिर किसी को 50 करोड़ की ऑफर है हमारे MNAs को, किसी को 70 करोड़ की है, किसी को 1 अरब 5 करोड़ की है। यानी करना क्या चाह रहे हैं इस मुल्क के साथ? ये करना क्या चाह रहे हैं? ये इस तरह की दहशतगर्दी करके, जैसे पंजाब में और सिंध में हो रही है, इस दहशतगर्दी को लीगल कवर देना चाहते हैं, अपने कैंगरू कोर्ट्स बिठाना चाहते हैं, और सुप्रीम कोर्ट को ये खत्म करना चाहते हैं। तो इन तरीकों और इन हथकंडों से ना तो कभी आइन और कानून की पामाली तो ये मुसलसल कर रहे हैं, ना तो ये निजाम इंसाफ पे भी हमलावर हो रहे हैं। शेख साहब, जो जाली हुकूमत आपकी नजर में है, फॉर्म 47 की हुकूमत, अगर वो जाली होकर हुकूमत बना सकते हैं तो आपकी नंबर गेम को तोड़कर आईनी तरमीम पास भी करा सकते हैं। देखें, बात यह है कि जाली हुकूमत का ना उनके पास अखलाकी जवाज है, ना कानूनी जवाज है, ना सियासी जवाज है, ना उनकी कोई वर्थ है। आज देखें, यूनाइटेड नेशंस के वर्किंग ग्रुप ने, यूनाइटेड नेशंस ने इसको नोटिस ले लिया कि आप जो सोकाट आईनी तरामीम करने जा रहे हैं, ये निजाम इंसाफ पे हमला है, ये इंडिपेंडेंस ऑफ जुडिशरी के खिलाफ है, ये ह्यूमन राइट्स वायलेशन के खिलाफ है, लोगों के बुनियादी इंसानी हुकूक मुअत्तल करने जा रहे हैं। इससे बड़ा बदकिस्मती हमारे मुल्क की क्या होगी कि आप आज बजाय यूनाइटेड नेशंस ह्यूमन राइट्स वायलेशन मकबूजा कश्मीर में देखे, ये आपके मुल्क में देख रहे हैं। ये आपके मुल्क के ऊपर ये इतना बड़ा दागदार आपका मुल्क होने जा रहा है, और किन की हरकतों से? इन कठपुतलियों की हुकूमतों से, वो मैं चैनल पे से और इन लोगों की वजह से। सर, मैं खबर देख रहा था अभी रिसेंटली एक चैनल पे, आज ही के दिन वो चला रहे थे कि लाहौर में कुछ लोग आईनी तरमीम के हक में निकल आए और प्रेस क्लब के बाहर अपनी आवाज उठाई। बदमाशों के टोलू ने कोई 10-20 बंदे लेकर आए होंगे, मुझे तो नहीं पता। बात यह है कि इस तरीके से भी कभी कोई हुआ है? पूरे वकील खड़े हुए हैं इसके अगेंस्ट, पूरी सिविल सोसाइटी इसके अगेंस्ट खड़ी है, पूरे जर्नलिस्ट इसके अगेंस्ट खड़े हैं, पूरा पाकिस्तान इसके अगेंस्ट खड़ा है। मतलब है कि हद हो गई है इस तरह की, यानी चोरी भी करें फिर सीना जोरी भी करें।
مطلب ہے کہ آپ ایک غلط کام کرنے جا رہے ہیں, شرمندہ ہونے کی بجائے آپ ڈھٹائی سے اس کو سپورٹ بھی کر رہے ہیں. شعیب صاحب اب بہت سارے سیناریوز ہیں سر. ایک سیناریو آپ کے سامنے رکھ رہا ہوں. لیٹ سے کہ حکومت کامیاب ہو جاتی ہے بائی ہک اور بائی کرک اس آئینی ترمیم کو اسمبلی سے پاس کرانے میں, اور بتایا جا رہا ہے کہ جو مسودہ ہے اس میں کہا گیا ہے کہ چیف جسٹس کا جو ٹینیور ہے وہ کم سے کم 3 سال ہوگا, ریٹائرمنٹ کی ایج 65 ہوگی, دوہری شہریت والا جج نہیں رہے گا. تو پھر اگر لیٹ سے سر کہ یہ آئینی ترمیم پاس ہو جاتی ہے اور پھر کیا 25 تاریخ سے اگر پہلے ہوتی ہے تو پھر قاضی فائز عیسیٰ صاحب 25 تاریخ کو ریٹائر ہی نہیں ہوں گے, اور کیا بابر ستار صاحب گرین کارڈ کی وجہ سے مشکل میں آ جائیں گے؟ اگر تو 65 ایئرز ایج ہوتی ہے پھر تو وہ ظاہر چلے جائیں گے نا, پھر تو وہ نہیں رہ پائیں گے. اگر 68 ایئرز ایج یہ کرتے ہیں تو نیچرلی وہ پھر رہنے کی پوزیشن میں آ جائیں گے. منیمم 3 سال کا ٹینیور سر یہ بھی کر رہے ہیں. نہیں, منیمم 3 سال کا ٹینیور اگر جو کچھ یہ کرنے لگے ہیں نا, دیکھیں پہلی بات تو یہ ہے کہ یہ کر نہیں پائیں گے. یہ ان کے پاس نمبر پورے ہوتے تو یہ مہینہ پہلے کر دیتے, یا آج کر دیتے, یا کل کر دیں گے, لیکن ممکن ہی نہیں ہے یہ کر پائیں. دوسری بات یہ ہے کہ اگر کچھ کریں گے بھی تو دیٹ ول آلسو بی چیلنجیبل بیفور دی سپریم کورٹ. اور دوسرا, ہم نے پارلیمان کے اندر بھی, پارلیمان کے باہر بھی, ہم نے سڑکوں پہ بھی اور ہر فورم پہ ہم نے اس کو چیلنج کرنا ہے. وی ول ناٹ سٹ ایز این آئیڈل, اور ہم نے خاموش نہیں بیٹھنا, کیا کہتے ہیں کہ خاموش تماشائی بن کے انسان. کیا منصور علی شاہ صاحب آپ کو لگتا ہے سچویشن میں خاموش تماشائی ہوں گے؟ سر 8 دن بچے ہیں, نوٹس تو نہیں آیا ان کا. دیکھیں اگر آج نہیں آیا تو میرا نہیں خیال کہ ابھی تو امینڈمنٹ بھی تو نہیں ہوئی نا, میرا نہیں خیال کہ وہ پاس کر پائیں گے. میرا نہیں خیال کہ اتنا بڑا حملہ سپریم کورٹ کے اوپر کوئی بھی ریزنیبل آدمی اس کو ایکسپٹ کر لے گا. میرا خیال ہے کہ یہ سارا کچھ یہ نہیں کر پائیں گے. یہ کل بھی ناکام و نامراد ٹھہرے تھے اور اب بھی ناکام و نامراد ٹھہریں گے, اور ان کے دیکھا نہیں ہے چہرے کیسے لٹکے ہوئے ہیں. اور سلام ہے باقی پورے پاکستانی عوام کو, قوم کو, جو ان کے خلاف اٹھ کھڑی ہوئی ہے. سر آپ کے وکلا نے آج یہ درخواستیں لگائی ہوئی تھی سپریم کورٹ میں آئینی ترمیم کے خلاف, واپس کیوں لے لیں سر؟ اس لیے کہ وہ قاضی فائزہ جو اس کے بینیفیشری ہیں وہ اس کو لیگل کور دینا چاہتے تھے تھرو جوڈیشل ججمنٹ. وہ ججمنٹ دیتے تھے نہیں جی آپ جو چاہیں جا کر کریں. اس کو ٹو اوائڈ دس کہ ہم نے قاضی فائزہ صاحب کو تو اپنے خود اس میں بیٹھنا نہیں چاہیے تھا, اس کو تو اپنے پاس لگانا نہیں چاہیے تھا, اور اپنے من پسند ججز کے پاس لگا کے وہ ایک فیصلہ دے دیتے اور پھر وہ ہم دوبارہ چیلنج ہی نہ کر پاتے. تو اس لیے قاضی فائزہ سے تو ہمیں انصاف کی کوئی توقع نہیں ہے, اس لیے ہم نے وہ پٹیشن واپس لے لی. پی ٹی آئی کا لاہ عمل کیا ہوگا؟ ہاؤ ول یو فیس دا کرنٹ سچویشن جہاں آپ اپنے لیڈر سے بھی نہیں مل سکتے؟ ابھی 18 تاریخ تھی سر, وہ کل ہو جائے گی. دیکھیں انشاءاللہ تعالیٰ لیڈر سے بھی ملاقات ہوگی, کورٹ کے آرڈرز موجود ہیں. انشاءاللہ تعالیٰ یہ آئینی عدالت بھی نہیں بنا پائیں گے. انشاءاللہ تعالیٰ منصور شاہ چیف جسٹس بھی بنے گا, نظام انصاف انڈیپینڈنٹ ہوگا, ججز انڈیپینڈنٹلی فیصلے کریں گے. جب انصاف اور قانون کی بالادستی ہوگی, آئین کی بالادستی ہوگی, تو انشاءاللہ ہمیں انصاف ملے گا. شعیب صاحب مجھے آپ سے ایک سوال پوچھنا ہے. سوسائٹی کا جو طلبہ نے احتجاج کیا تھا پنجاب میں, اور اسپیشلی جو یہ ریپ کیسز آ رہے ہیں, آج پروسیکیوٹر جنرل پنجاب نے چیف جسٹس لاہور ہائی کورٹ کو خط لکھا ہے, لیکن میں مجبور ہوں, مجھے میرے پروڈیوسر صاحب کہہ رہے ہیں ایک بریک لینا ہے. ود یور پرمیشن شعیب شاہین صاحب ایک بریک لے رہے ہیں, چھوٹا سا بریک لے کے واپس آ رہے ہیں. میں آپ سے سوال پوچھنا چاہتا ہوں اور پوچھوں گا اور آپ سے جواب بھی لوں گا, لیکن آفٹر دس بریک پلیز اسٹے ود اس. ویلکم بیک. شعیب شاہین صاحب ہمارے ساتھ موجود ہے, گفتگو سے آگے بڑھاتے ہیں. شعیب صاحب اس بات میں کوئی شک و شبہ نہیں, سیاست اور معیشت کے معاشرے کے اوپر بڑے گہرے اثرات ہوتے ہیں سر, اور ہمارا معاشرہ اس ڈرٹی پالیٹکس کی وجہ سے بہت مشکلات سے دو چار ہے سر. فار ایگزامپل ہماری سوسائٹی میں سیکس کرائمز بہت بڑھ گئے ہیں. پنجاب میں بھی طلبہ و طالبات نے احتجاج کیا, اس کا الزام بھی مریم صاحبہ نے آپ کے اوپر ڈال دیا. لیکن میں آپ کی توجہ دلوانا چاہتا ہوں سر, آج ایک خط لکھا ہے پروسیکیوٹر جنرل پنجاب نے چیف جسٹس لاہور ہائی کورٹ کو, جس پر میں پروسیکیوٹر صاحب کا شکریہ ادا کرتا ہوں. پروسیکیوٹر جنرل صاحب نے لکھا ہے سید فرحاد علی شاہ صاحب نے چیف جسٹس لاہور ہائی کورٹ عالیہ نیلم صاحبہ کو کہ سرگودا میں 30 ستمبر کو یہ کیس رپورٹ ہوا, جس میں ایک 15 سالہ لڑکی
جس کا باپ پولیس کسٹڈی میں تھا. پولیس اس بچی کو بلاتی ہے کہ آؤ آپ کے ساتھ ہم نیگوشیٹ کرتے ہیں آپ کے باپ کو باہر نکالنے کے لیے, اور اس بچی کو گینگ ریپ کیا جاتا ہے. اور پھر اس بچی کی ایف آئی آر نہ سنوائی, کچھ نہیں ہوتا. ہوتا یہ ہے کہ 60 سال کا ایک پولیس اہلکار جس نے اس کو ریپ کیا تھا, زیادتی کی تھی, آج وہ دباؤ ڈال رہا ہے اس 15 سالہ بچی کے اوپر کہ مجھ سے شادی کر لو. اور جس بچی کو بچانے کے لیے پروسیکیوٹر جنرل پنجاب خط لکھ رہے ہیں لاہور کی ہائی کورٹ کی چیف جسٹس کو, ایک صوبہ جس کی خاتون وزیر اعلیٰ چیف جسٹس خاتون, وہاں پہ مریم صاحبہ کہتی ہے خواتین میری ریڈ لائن ہے. سیڈلی شعیب صاحب, یہ ریپ کے انسیڈنٹس اور اس طرح کے پولیس والے انوالوڈ ہیں, قانون سرپرستی کر رہے ہیں, ان کو سپورٹ کر رہے ہیں, کسی کو سزا نہیں ہو رہی ہے, پھر تو حقیقتاً طلبہ و طالبات جھوٹی خبر کے اوپر بھی قانون ہاتھ میں لینے کو تیار ہو جائیں گے. یور ویوز آن اٹ شعیب صاحب. دیکھیں, پہلی بات تو یہ ہے کہ اسٹوڈنٹس کے اوپر جس طرح وہ احتجاج کر رہے ہیں اور جو مریم نواز کی بدماش پولیس نے ان کو گولیاں ماری ہیں, شیلنگ کی ہے, دہشت گردی کی ہے, یہ تو پنجاب کی ڈاکہ زنی تو ان کی ہے, کیونکہ ڈاکہ زنی کے ذریعے وجود میں آنے والی حکومت ہے, 47 کی پیداوار ہے, بلکہ یہ تو دہشت گرد ہے, انہوں نے دہشت گردی پھیلائی ہے. دوسری بات دیکھیں, پاکستان میں اور اسپیشلی پنجاب میں جس طرح کی یہ فسطائیت اور یزیدیت پچھلے 2 سال سے ہم دیکھ رہے ہیں, پی ٹی آئی کے ورکرز کو, ان کی خواتین کو, ان کے بچوں کو اٹھایا گیا, مارا گیا, ان کو تشدد کیا گیا, ان کے گھروں میں گھس گئے, چوریاں کی, ڈکیتی کی, ان کے عورتوں کو اٹھایا, اور اس کے علاوہ ان کے گھر توڑے, ان کے کاروبار توڑے. اب تو یہ بدماش پولیس بن گئی ہے, یہ پولیس نہیں ہے, بدماشوں کا ٹھگ ہے, ٹھگوں کا ایک, بدماشوں کا ایک گروہ ہے, اور اس کو سپورٹ ہے بڑے بدماشوں کی, یعنی مریم نواز, نواز شریف وغیرہ کی, اور وہ ان کے آشیرواد اور ان کے پیچھے بیٹھے ہوئے ہیں. تو اس لیے وہ جو منمانی چاہے کرے, پوچھے گا کون؟ عدالتیں ان کو کچھ پوچھنے والی نہیں ہے. اور یہاں اوپر قاضی فائصل صاحب کی شیلٹر پروٹیکشن حاصل ہے, اس لیے تو اپنی وہ کینگرو کورٹس بنانا چاہتے ہیں تاکہ کوئی بھی مسئلہ آئے اپنی مرضی کے جج کے پاس لے جائے اور وہاں سے بےایمانی پہ مبنی فیصلے کرائے اور کوئی ان کو پوچھنے والا نہ ہو. دیٹ از دی ایکچوئل کام. سر, تارڑ صاحب نے آج ہمیں اسمبلی کے اندر یہ بھی بتایا کہ سال 2023-24 میں کوئی 35,000 کے قریب لوگ ہیومن ٹریفکنگ کا شکار ہوئے, جس میں 24,000 عورتیں تھیں, 10,000 کے قریب مرد اور بچے تھے, اور ان کو ٹریفک, ان کو بیچا خریدا اس لیے جاتا ہے کہ ایک تو ان سے مزدوری کرائی جائے اور ایک جسم فروشی کرائی جائے. پاکستان کا مستقبل, آپ کے بچوں کا مستقبل, میرے بچوں کا مستقبل کیا ہے شعیب صاحب؟ دیکھیں, بات یہ ہے کہ ان بدماشوں سے چھٹکارا حاصل کرنا, ان بےایمانوں اور بدماشوں سے جان چھڑانا, اس ظلم کے نظام کے خلاف سٹینڈ کرنا, اس ملک میں جمہوریت کو مستحکم کرنا, آئین اور قانون کی بالادستی کو قائم کرنا, نظام انصاف کو درست سمت میں استوار کر کے آگے چلنا, یہ ہے ہمارے مسائل کا. شعیب صاحب, کوئٹہ سے خبر آئی, بڑی انٹرسٹنگ تھی, کنیکٹنگ ہے, اس لیے آپ کے سامنے رکھ رہا ہوں. ایک عورت کو ایک شخص بلیک میل کر رہا تھا, ایک عورت اور اس کی بیٹی کو. عورت نے اس شخص کے ٹکڑے کر کے اس کو قتل کیا ہے اور پھر دیوار کے اندر چن دیا ہے. کافی وقت کے بعد اسمیل آنے کی وجہ سے وہ پکڑی گئی. لیکن اگر نظام عدل اس طرح تباہ ہوگا, غریب کے لیے کوئی انصاف نہیں ہوگا, انصاف اور عدل صرف رئیسوں کے لیے اور سیاستدانوں کے لیے ہوگا, پھر تو لا قانونیت بڑھے گی, لوگ قانون اپنے ہاتھ میں لیں گے, اسی طرح قتل کر کے ٹکڑے کر کے دیواروں میں چن دیں گے, اور ہمارے پاس آپشن کیا رہ جاتا ہے اپنے بچوں کو محفوظ کرنے کے لیے؟ دیکھیں, اب جو کچھ یہ کرنے جا رہے ہیں اس کے بعد تو پھر یہی سول وار ہوگی نا, پھر موب جسٹس سسٹم سٹارٹ ہوگا. یہ جو کچھ نظام انصاف جو تھوڑا بہت چل رہا ہے, اس کے اوپر بھی اگر یہ حملہ آور ہونے جا رہے ہیں تو پھر تو اس سے بھی بدتر صورتحال ہوگی. پھر ملک نہیں بچے گا, خدا نخواستہ خاصہ پھر یہ آئین قانون, یہ نظام انصاف اور یہ کٹپتری خود بھی نہیں بچیں گے. خانہ جنگی جب ہوتی ہے تو پھر ہر چیز کو ایک آگ لگتی ہے نا, تو وہ صرف ایک گھر کو نہیں دیکھتی, وہ سبھی گھروں میں پہنچتی ہے. اور میرا خیال ہے کہ آج کی وقت ہے یہ ہوش سے ناخن لیں, اور یہ جو بدماشیاں اوپر مسلط ہے وہ اس ملک کو انصاف کے نظام کے تحت چلنے دیں, یہی حل ہے. سر, ایک اور آپ سے چیز جاننا چاہوں گا شعیب صاحب, کہا جا رہا ہے کہ پی ٹی آئی کے اندر بڑا پرابلم ہے, محمد اظہر صاحب احتجاج کی کال دے رہے ہیں, گنڈا پور صاحب نہیں دے رہے ہیں, کل بھی آپ کی, اب جمعے کے دن بھی احتجاج کی کال ہے. ڈو یو تھنک آپ لوگ احتجاج کر پائیں گے جس طرح طلبہ و طالبات کر رہے تھے؟ سر انشاءاللہ جی احتجاج ہوگا, لوگ باہر نکلیں گے, لوگ نکلے ہیں, اور میں سمجھتا ہوں کہ احتجاج ہوگا اور انشاءاللہ بھرپور ہوگا.
बहुत बहुत शुक्रिया शुएब शाहीन साहब आपके कीमती वक्त के लिए। शुएब साहब अञा ताईं सम्झे थो कि उहे एहतजाज करे सघंदा। एहतजाज सुभाणे जी कॉल आहे। तव्हांखे ख़बर आहे कि जॾहिं PTI एहतजाज कंदी आहे त पोइ 144 त पाणे लॻी वेंदो आहे ऐं गिरफ़्तारियूं बि थींदियूं आहिनि। असांखे इहो बि ख़बर आहे कि सुभाणे पीपल्स पार्टी लाइ हिकिड़ो तमामु वॾो ॾींहुं आहे। पाकिस्तान सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील मेमन साहब प्रेस कॉन्फ्रेंस कई हैदराबाद में। उन्होंने ॿुधायो कि तारीख़ी जलसो थियण थो वञे शोधा खे सलाम पेश करण लाइ। असांखे यादि रखणु घुरिजे कि जॾहिं शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो पाकिस्तान आई वापसि, मीसाके जमहूरियत मीसाके मईशत जी ॻाल्हि हुननि कई, त जेको हमिलो थियो कारसाज़ ते ऐं जंहिंखां पोइ इलाही माण्हू शहीद थिया पीपल्स पार्टी जा वर्कर, ऐं हर साल पीपल्स पार्टी हुननि खे ख़िराज अक़ीदत पेश करण लाइ, उन्हनि खे सलाम पेश करण लाइ, सुर्ख़ सलाम पेश करण लाइ तक़रीब जो इनेकाद कंदी आहे। सुभाणे हैदराबाद में तमामु हिकिड़ो वॾो जलसो थियण वारो आहे ऐं हिन ॻाल्हि में को शक न आहे कि सिंध जे कुंड कुंड मां माण्हू ईंदा, छो करे पीपल्स पार्टी जी फॉलोइंग सॼे सिंध में आहे। हुननि जा लवर्स, हुननि जा वोटर्स, हुननि जा सपोर्टर्स, बीबी जा चाहण वारा, ज़ुल्फ़िकार भुट्टे शहीद जा चाहण वारा, भुट्टे जे नाले सां प्यार करण वारा उते पहुचंदा। ऐं पीपल्स पार्टी जेका ताक़त जो मुज़ाहिरो कंदी, यकीनन हिन दौर में असांखे ख़बर आहे कि ॿियनि सूबनि में वरी बि सियासी मुक़ाबिलो थी सघे थो, पर पीपल्स पार्टी सिंध में डोमिनेट थी करे, लीड थी करे, को हुननि खे मुक़ाबिलो कोन थो ॾेई सघे। जेतिरा बि नंढी नंढी जमातूं आहिनि, कॉम्प्रेस जमातूं आहिनि, को बि कॉम्पिटिशन पीपल्स पार्टी खे न ॾेई सघंदियूं आहिनि। पीपल्स पार्टी जी यकीनन इहा अचीवमेंट आहे, इहा कामयाबी आहे। ऐं सुभाणे हैदराबाद में वॾो जलसो आहे जंहिंमें यकीनन ख़िताबात बि थींदा, जंहिंमें बिलावल साहब जी तक़रीर इलाही इंपॉर्टेंट हूंदी, छो जे करे हाणे जेको माहौल हले पियो, हाणे पाण अची विया आहियूं एंडिंग ते, 7-8 ॾींहं बचिया आहिनि काज़ी फ़ाइज़ ईसा साहब जे वञण में, आइनी तरमीम जे अचण में, ऐं पोइ माहौल ॾिसणो आहे, छो कि निज़ाम में अदल बहितर थियणो आहे। इहा आइनी तरमीम रुगो काज़ी साहब लाइ नथी अची सघे। इहो निज़ाम में अदल मुंहिंजे ख़्याल सां हिन करे बहितर थियणु घुरिजे छो जे करे जेको अदल जे निज़ाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो सां कयो, जेको अदल जे निज़ाम मोहतरमा बेनज़ीर भुट्टो सां कयो शहीद सां, त पीपल्स पार्टी अॼु जॾहिं शहीदनि खे यादि थी करे, अॼु एतिरो वॾो जलसो थी करणु वञे हैदराबाद में शहीदनि जी यादि लाइ, हुननि खे सलाम पेश करण लाइ, सुर्ख़ सलाम हुननि खे ॾियण लाइ, त अहिड़े माहौल में सोचणु बि घुरिजे कि जेका आइनी तरमीम अचे थी हुन में अहिड़ो ज़ुल्म वरी कंहिंसां न थिए जहिड़ो ज़ुल्फ़िकार अली भुट्टे सां थियो, मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा सां थियो, जेको पीपल्स पार्टी सां थींदो आयो आहे। आसिफ़ अली ज़रदारी साहब 11, 12, 13, 14 साल जेल कटी आहे। हे निज़ाम बहितर थियणो आहे। अदलो इंसाफ़ जे निज़ाम में को रईस न हुजे, को ग़रीब न हुजे, सभिनी लाइ बराबरी जी बुनियादूं हुजनि, को जज सियासी न हुजे, को फ़ैसिलो सियासी बुनियादनि ते न हुजे, आइन ऐं कानून जी बालादस्ती हुजे, आइनी तरमीम कंसेंसिस सां अचे, सभिनीनि खे राज़ी करे अचे ऐं अवाम जे मुफ़ाद खे, न कि सियासी टारगेट्स अचीव करण लाइ इहा आइनी तरमीम अचे। हिन महिल जेके नंबर्स मां तव्हांजे साम्हूं रखिया कि पाकिस्तान में असांखे ख़बर आहे हर साल 10 लख जे क़रीब माण्हू पाकिस्तान छॾे वेंदा आहिनि कि ॿाहिरि शिफ्ट था थी वञूं, डॉलर ईंदो, कमाई सही थींदी, पाकिस्तान जा मुआशी हाल सही न आहिनि। 30-35 हज़ार माण्हू ग़लति तरीक़े सां कश्तियुनि में, कंटेनरनि में ह्यूमन ट्रैफिकिंग, स्मगलिंग जो शिकार थींदा आहिनि, को खपाया वेंदा आहिनि। प्रॉब्लम्स इलाही आहिनि। हाणे ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे कि हिन आइनी तरमीम खे तव्हां ठाहींदे महिल पाकिस्तान जा प्रॉब्लम्स पंहिंजे नज़र में रखो, हुननि खे दिमाग़ में रखी करे तव्हां आइनी तरमीम आणियो, न कि पंहिंजा प्रॉब्लम, छो कि पाकिस्तान हिन में जेतिरे मसइलनि में आहे, वधीक मसइला असां अफोर्ड कोन था करे सघूं। तव्हां सां मुलाक़ात थींदी हाणे मंडे जो। पंहिंजो फीडबैक सोशल मीडिया ते मूंखे ज़रूरु ॾिजो। पंहिंजो ख़्यालु रखिजो। अंटिल नेक्स्ट टाइम, अल्लाह हाफ़िज़।